से तू फेर में पड़ गइल बड़ो तू सब ब्यास लोग के बनौले बड़ा हाब के फेंक दलो गोरिया के फेंक दलो लेकिन है सुभाष सागर के तर ना हवाई ना तहर कथा ना तार बात बत कही ना तहर सवाल है सुटे ना करी सुटबे ना करी तू जबरदस्ती हंसता रहो ये पर ध्यान दियो गुरु जी से वो तो हइल नहीं खन और केहू से पूछो तो पूछल कि सुभाष सागर त अटका देला बाबा केगा निकली ए पर तरह ध्यान देवे के भाई परिया तारा के छोड़ब ना हे पर हवा बढ़ले बड़ा सीमान बढ़ले बड़ा कि अमन यादो अरे जब सोझा पर तब नो हैं जब खेत में तू भोला तो करके चिखुरे के पड़ेला इंसान के बुढ़ापा आवेला तो चाप के सेकुरे के पड़ेला हमरे नाम सुभाष सागर हो हैं जब हमरा जैसन सोझा आ तारा जैसन बकरी प्यास पड़ी तो सबके केकुरे के पड़ेला तारा के केकुरवा के छोड़ो तारा के सूरज कहीं अरे ओहू में आग बा तारा के चंद्रमा कहीं अरे ओहू में दाग बा ए मर्दवा तारा के कुकुर कहीं ओकरो लगे दिमाग बा का कहीं तरह के का गावत रह तुम एक एक कथवा में है विद्वान लोग बैठल बा जब हम कथा गा के समाप्त कर दहनी कि महिषासुर के देवी अवतार लेके सब देवता लोग अपन अपन अस्त्र शस्त्र ज्ञान देख के आ देवी के बलवान बना के आ महिषासुर से लड़ाई भइल तो देवी का कली कि त्रिशूल से वो महिषासुर के वध कर दहली ये जो कहानी समाप्त हो गई हमार कहानी फिर आ गई कि हमार कहानी वही जन चलो वो महिषासुर के कथा हो वही जन चलो कि सांवला रंग सांवला चमड़ा पार्वती निकाल के फेंक दहली ओकरा आगे का भइल आखिर में ही हमरा बात के बढ़ावत काहे नहीं इतना कमेटी के लोग बैठल बा काफी कलम आगे बा आखिर में हमरा ई बात की छेड़खानी काहे नहीं खोल करत कि हई तहार कहानी गलती बा चाहे हम नहीं गावत काना मत के ये बात मेरा कहे के चाहिए लेकिन हमरा बात की छेड़खानी नहीं खन करत लेकिन जब तक तू कहानी गइब ना अगर तार लगे अगर होई तो कह हम गायब आ ना होई तो माइक में एक बेर बोल दे कि सुभाष सागर हम हार मानत नहीं हम कथा नहीं जानत तो तू जौन कहतो हमारे के प्यार थे थरोई ना हे जो पॉइंट लिखा था आज जब विद्वान लोग बैठल बहे जनिया आज ब्राह्मण देवता है जब नगर हो खाली मिश्रा जब सुननी है तो हम कहनी है कि तो समझी के एगो मिनी बनारस में हमनी के बानी जा जहां ब्राह्मण देवता लोग बा आ तहां तू कहत रह कि मारे फाटी से तो लोहू फेंक दबो मारे बलाते से तो हई हो जाई मारे तो खैनिए फेंक दबो तू हमरे के लातहू से मारे के कह दलो हमरे के फाइटिंगो से मारे के कह दलो हमरे के खूनो फेंकबा दलो हमरे के लोहू फेंकबा बतरो तू हमरे के का छोड़ले बड़ो यानी कि तू चाहत तारो कि हम जे तरह बोले तनी वही तरह सुभाष सागरा बोले तो हम ना बोले ना बोले ऐसे कांचड़ा जब धोवे के होई नु तो कांचड़ावा से साफ ना होई औरी पोताई ओकरा खतरा नीमन पानी फ्रेश पानी से धोवाई नु तो उ चिकन हो जाई बुझाइल कि ना त तार लोग बाल कांचड़ा आ तारा कमेटी में जे भी लोग बा हई टीम में लोग बा इस सब के हुबा कांचड़ा ये लोग के मुंह में खाली गंदे भरल ये लोग के मुंह में खाली गंदा भरल बा आ गंदा बात बोलत लो निमन बात तो जानकारियां नहीं है लेकिन कहे के का मास्टर आधा घंटा का समय बच जाता ना जानत नहीं उहे खिसा बा हां के एगो साढ़ रहे एगो पोका रहे हां तनी गौर करो तो साढ़वा जब चरत रहे न तो बोकवा कहलस के रे इतना दूर से आके हमारा जवार में चरता सीना चोरी करता होई इतना सीना चोरी करता होई साढ़ होजन से आके हेजन चरता आ एजन के बोकवा रहे अब का भइल कि अब साढ़वा के जाके मारता जब साढ़वा के मरलस तो साढ़वा घूम के ताकत रही तो बोका हो बोका हो फिर कहलस के रे कहीं चरत होखे बेकरा खेतवा जवारवा में तो कहीं खिसियात होई तो बेचारा एक खेतवा छोड़ के दूसरा खेतवा में जाके लागल चोरे कहत के चलो अब इज्जत आराम मिलता तले फिर बोकवा देखत तो कहत के रे गइल नहीं खाई 3 डेबा मरनी ह तब ना गइल ह जाके हो जो चोरता अच्छा रुक वो तो मुड़िया के चोरता तले फिर बोकवा जाता आ पीछे से मारता मरलस फल तो फिर सड़ाव कतरे की कोर मारता रही तो फिर घूम के तकतई तो बोका एगो औरी साढ़ देखत रहे एगो देखत रहे तो कहत कि भाई बड़ा अपना के बलवान बनेला एगो बोका एकरा के इतना मारत ई कुछ कहत नहीं खे तो साढ़वा आइल तो कहत काई भाई
हम सुनले बानी कि तू बहुत पहलवान बड़ो। हाँ तार नाम बा। हाँ तहार नाम बा। आ एगो बोका तहरा के मारता तू कुछ बोलत नहीं खो। हाँ। तो कहता कि भाई हम का कही मारे के तो मूड बनते बा। मूड तो बनावत नहीं कि मारे। आ जब मूड बना के पीछे पहे घूमतन तले बोका इने बसा बोकाइने बसाता ये तना ना बसाता के एकरा बस एकरा के मारे के तक सिनेमा पे एगो लात ध दी तो हवे बोका हम होई साढ़ है आ जहां एगो लात धइनी कि मुंहवा पे लाल का पीछवा से पियर का फेंक के मारे लेता पछोनी तक निकलिए जाई। लेकिन जब मूड बनावत तने मारी आ जब लगावा जात त इतना नहीं बोकाइन बसात के एकरा बसैले से हम कर के रह जा उहे दशा अमन बबुआ के तहार हो गेल बा। आ तू जान तो तहार अंदर खीस हो गेल बा। छोट छोट जैसा के बात मत बोलो। तू खिसिया तारो कि सुभाष सागर के हम कौन उपाय करी के एकरा के हम कुछ गरिया थी कि नर्वस हो जा कहत रे के हमरे दिन बा के तू का बतारो सही बात बा। हे शंकर भगवान हम गलती ना कह तहार दिन बा की आइल बानी कमेटी के फोन हमरा लगे नहीं खे गई तू हमरा के बोलवले बड़ो ई बात सही बा कि हम गावत तनी आ फिर कहत कि जवार में हम तारा के गावे ना दिन भाई मत दिह साटा तू वही आदमी के साटा दब जे तारा से कमजोर होई। हाँ जे तारा से डाउन गावत होई वही आदमी के दब कि यमना टाइट रही। अब आज के बाद सही हमरा नइखे बुझात कि सुभाष सागर से तू गोला गई ना ना हमरा त ई नइखे बुझात ऐसे तू कहत रह कि अब चाहे तो वही बो ना चाहे त ना वही बो। हई श्रोता समाज हमर देवता समाज हमर गार्जियन बा अगर अच्छा कार्यक्रम लगी नीमन गाँव नहीं होई तो जरूर केहू न केहू हमरा के पूछिए बुझल कि ना बुझल तनी पर ध्यान दो। लेकिन ये ध्यान दिहो तार लगे आ गई तार लगे गावत तनी लेकिन कहियो ऊपी के मुंह नहीं देखब बुझलू कि नहीं बुझलू आवत तारे हमरा लगावा भाव करत करत तो मान ले तन कि आवत तरह तो होई हमरा पकड़ला के कौन काम बा आवत तरह तोड़ के यह पकड़त रही तू मेरे मतलब की पकड़ चुकल है। ए महाराज जी देखिए इनका रोहन बड़ा खराब भाई। हां भले मोछ बजा के मोछ आ पीछे खोस तो वही में के बड़ा सुध रहो भाव का लगता कदुन मोती में माहुर घोराता आ जमाना के दोष दिहल जाता आ मनोज शर्मा के गीत गावल जाता। बताई 2 साल मोती में माहुर घोराता जमाना के दोष दिहल जाता आ सूरदास मनोज शर्मा के गीत गावल जाता। जहां बाड़ो 5 साल पहले फोन लगावो मनोज शर्मा के अगर कह दिए ना जौन कहतौन 5 साल पहले यही बेतिया में हमनी के 2 गोला के रिकॉर्डिंग भई रहे मनोज शर्मा और सुभाष सागर जब वही एल्बम में मनोज शर्मा हमरा संग ई गीत गौले बड़े अभी साबित भइल एल्बम के माध्यम से साबित बा। तो हम कहनी हनु कि जौन हमनी के पतलबा खा के फेंक देनी जानू त तारे से प्यास लोग के चाट के आघा जाला भाव का लगता मास्टर तने पर ध्यान दिया। तुलसी बाबा के बतिया लिखल तनी सीखल करा तुलसी बाबा के बतिया लिखल तनी सीखल करा कितना लेना तू कहत के कर लिखल हो हैं अगर गाँव तो होखबा नु अगर गाँव तो होखबो तो हमरा बातें गाओ थोको ए पर ध्यान दी हो ये गीत हमार लिखल ना हो ये गीत हमार लिखल ना हो केहू और के लिखल हो। भरत शर्मा के गीत सभे लोग आवेला खेसारी के गीत सभे लोग आवेला केहू के पपौती गाना बजाना ना हो। तुहू कहत रह के हम अपन गौनी हो आ तो मोबाइल में निकाल के धइले बन तार इज्जत बचा देनी हो कि मोबाइल पर ना सुनौनी हो तो कोनो मौत अभी भी निकलल बा हमरा मोबाइल पे ऊपर बा। तुलसी बाबा के बतिया लिखल तनी सीखल करा तुलसी बाबा के बतिया लिखल तनी सीखल एहो बबुआ सीखल करा तनी बबुआ सीखल करा एहो बबुआ सीखल करा एहो बबुआ सीखल तुलसी बाबा के बतिया लिखल तनी सीखल तुलसी बाबा के बतिया लिखल तनी सीखल
लखन जैसन तेवर बनो भाभी जगवाने वर बनो लखन जैसन देवर बनो भाभी जगवाने वर बनो लखन जैसन तेवर बनो भाभी जगवाने वर बनो लखन जैसन देवर बनो भाभी जगवाने वर बनो माई माई कह के दिनवा बीतल तनी सीखल माही माई कह के तनी सीखल करा सवरी के घरवा गईले झूठा बैरिया खैले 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 सवरी के रहे जवन छीतल तनी सीखल करा सवरी के रहे जवन छीतल तनी सीखल करी तुलसी कहता के बतिया लिखल तनी सीखल करा तुलसी कहता के बतिया लिखल तनी सीखल करी ना समय नहीं और किसे का कहे के बा कैसे हनुमत जैसन धावन बनो जन तू रावण बनो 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 छन में खानदान सब मिटल तनी सीखल खनन खानदान सगरी टूटल तनी सीखल कर तुलसी बाबा के बतिया लिखल तनी सीखल करा तुलसी बाबा क्या बात है तुलसी बाबा के बतिया लिखल तनी सीखल करा तुलसी बाबा के बतिया तार विषय बताए एगो बटे वृक्ष लेना बताए ई बताए कि पीपल के पेड़ केकरा जड़ से भइल बट वृक्ष केकरा जड़ से भइल हई मदार के पेड़ केकरा जड़ से भइल ई जितना ई बानो ई सब चीज तरह के प्रमाणित संग हम तरह के देखलाए और बताए सब साबित हमरा लगे बा चिंता काहे करत रह लेकिन जब तू विपरीत के कथा गोल हो ओकरा के हम काटे ना ओकरा के हम काटे ना कहे से कि किताब में लिखल जब तुम बात कल हो लेकिन तरह से हम पूछनी है ना कि महिषी की रहे हम ई बात के ना पूछनी हम इतने से तार लोग पीछे बड़ा लोग अमन बबुआ अगर हम कोनो बात कहतनी तो तू बुझत रे कि कादर हमरे पर लहा के कहता पूछक ना तर से पूछत नहीं की हम पूछले बानी ई कि पार्वती मैया सांवला चमड़ा निकाल के फेकली ओकरा बाद से कहानी का भइल हमार पूछाई ई बा अरे कोई कोनो सवाल हमने की पूछले हमारे एक गो मुद्दा बा कि पार्वती मैया अपना चमड़ा निकाल के फेकली तो काहे फेकली कौना जगह पर फेकली काहे खतरा फेकली उ चमड़ा भइल तो का भइल एकरा से आगे कहानी तारा से हम पूछत तनी बार बार आ तू यही कहानी में बार बार घुरिया के यही जो रहत रह आहा भूलिया वजन रोले जाए लोगिन मौत बिहने हवा पन है कि सुबह सगरा को हम रेल देनी है लेकिन कथवा जान जाए के बाद कि कितना अपना के जानकार बाड़े सगरा के कथवा के आगे बढ़ोले हैं कि ना वह दशा बा के एक दिन भाई के घरे आई रहनी ऐसे घूमत घूमत फागुन के महीना रहे ये चाचा देखी बड़ा एगो सुंदर एगो कहानी हम कहतानी आई रहनी